भाई, आज मेरे दोहते का जन्मदिन है। 2011 में होया था, 5 सितंबर में। और भाई, आज वो 10वीं में हो रहा है। वही कहने का यो मतलब है कि म्हारी जिंदगी में वो पहला बच्चा है, होया था। उसका बहुत म्हारे लिए, हमने वो इसा दिखा था जिसा म्हारा मन, बहुत खुशी हुई थी। और भाई, जब वो म्हारे घरां आया करता ना, और जब वो वापस जाता, तो हम सारे लुक लुक रोया करते। और खासकर मेरी छोटी बेटी, मेरे दो बेटी हैं, वा बहुत रोया करती। तो जी तो मेरा भी जलता, उसके नाना का भी जलता, पर के करते, हम उसने छो मानते, भाई रोई क्यूँ रोवे है, बिराणा बालक ले गए। लेकिन न्यू कह मैं भी रोया करती। बहुत सुथरा था। और वो आज भी म्हारा इतना ही प्यार करे सै, खासकर अपने नाना तै। और भाई, जब उसका जन्म होया, तो पहली बार अपने नाना के हाथां में आया था। और पहली बार गाड़ी में भी नाना की मैं दूसरे अस्पताल में एडमिट होया था। बहुत सुथरा है अपनी माँ पे, घणा सुथरा छोरा है, 100 बालकां में तो। कहने का यो मतलब है, उसका हर्ष नाम है। 5 सितंबर ने सुबह 10-11 बजे होया था। जब उसका बेरा लाग्या कि म्हारी बेटी एडमिट है, तो भाई, हमने मेडिकल मुश्किल पकड़ा था, क्योंकि वा भी पहली ए है म्हारे जेठी। मेरे दो बेटी हैं और एक बेटा है। मेरे बच्चे बहुत भारी हुए थे। जब उसने जन्म लिया था, मेरी बड़ी बेटी ने, जब मेरे लिए वो भी एक घणी खुशी थी। अब मेरा बांझपणे का कलंक टूट गया। फिर भाई, भगवान की दया तै 4 साल हो गए, कुछ नहीं होया। फिर 4.5 साल पाछे एक बेटी फिर हुई, वो भी ऑपरेशन था। मन्ने काली नहीं मानी, अब मेरा बेटी होगी, मेरा न्यू हो गया, मेरे दो बाण भाई, दो बाण बालक खेलण ने हो गए पकड़ में। फिर भाई, 5 साल पाछे मेरा बेटा होया। देखो, कई साल पाछे तो मेरे बालक होए, फिर 4 साल पाछे दूसरी बेटी हुई, फिर 5 साल पाछे कितने साल हो गए, आधी उम्र हो गई थी, मेरा बेटा होया जब। कहने का यो मतलब है कि जब मेरी बेटी की बड्डी की शादी हुई 2009 में, वा हमने खूब पढ़ाई, उस तै न्यारी हमने भी, वा भी म्हारे घर में जेठी थी, उस तै न्यारी भी हमने कोई चीज़ नहीं देखी। फिर उसका वो बेटा हो गया, उस तै न्यारी भी हमने कोई चीज़ नहीं देखी। कहने का मतलब यो है, उन माँ बेटियां का, बच्चे मन्ने तीनों ही ग्रेजुएशन राखे, प्यार मन्ने बड्डी तै घणा दिया, पैसा मेरी छोटी ने घणा खर्चा करया। वो बहुत शौकीन है, छोटी वाली बी फार्मा कर रही है, बड्डी डी फार्मा कर रही है, छोटी बी फार्मा कर रही है। छोटी अपनी नौकरी करे है, बड्डी मेडिकल स्टोर खोल रही है, अपने परिवार ने चला रही है, बहुत अच्छी बात है। कहने का यो मतलब है, बच्चे मेरे तीन हैं, बड्डी बेटी, उस तै दूसरी बेटी और तीसरे नंबर पर बेटा। बड्डी बेटी का नाम ज्योति है, छोटी बेटी का नाम आरती है और बेटे का नाम आशीष है। दोहते का नाम, जिसका जन्मदिन है, उसका हर्ष अंतिल है, उस तै छोटी चंचल अंतिल है और दूसरी बेटी का है आन्या मलिक, उसका नाम, उसका आन्या है और भाई वो है आन्या मलिक। तीन मेरा दोहता दोहती हैं। बेटे की, बेटा बाप ये सोच रहे होंगे कि बुड्ढी इतनी है, झुरी पड़ रही हैं, ज़्यादा संघर्ष करया, नौकरी नहीं थी। संघर्ष करने के बाद आदमी का झुरी पड़ गया है। इतनी 60 की, 65 की तो मैं हो ली, लेकिन 70-80 की नहीं हूँ। बेटा, आप सोचते होगे कि ताई इतनी उम्र होगी, बेटे की शादी क्यों नहीं हुई? बेटा कुछ लेट होया था, कुछ पढ़ाई में थोड़ा सा पढ़ रहा है। कहने का मतलब है, पढ़ाई में चल रहा है ठीक ठाक। बहुत संस्कारी बच्चा है और सुथरा भी भाई। तीनों बालक मेरे सुथरे हैं। मैं बेशक कितनी भूंडी हूँ, बालक मेरे ठीक हैं, लांबे भी हैं। छोरा तो बिल्कुल मर्दाना कद है, ना वाए बात है, कहा करे बेटा तो मेरा इसा है, भला ना घणा लांबा, ना घणा ऊंचा सै, मर्दाने कद का, और ना घणा भूरा, ना घणा काला, रंग का सै हद का। भाई, बच्चे मेरे तीनों ही ठीक हैं। और आज भाई, मैं फिर कहूँगी कि मेरे दोहते का जन्मदिन है, सभी ने मेरा हाथ जोड़कर रिक्वेस्ट है, बधाई देना, उसको आशीर्वाद देना। और भाई, आज मेरा दोहता 10वीं में हो गया है। कदे कदे मेरा बांझ का कलंक था, आज मेरे भूंडा के भूंड 10वीं में हो गए। कहने का यो मतलब है मेरा।